ए भाई पैसा ले ली पैसा। हरेंद्र कुमार भैया हमरा के वैशाली खैनी भंडार हमरा का 1000 रुपया पुरस्कार आधा किलो खैनी काट के भर देती है। हां हां ए भैया भाई ये कथा में हमने के उहे जाके के दवाई हरा धर के जगावेला लइका कहते के मैं और सुनले बनी का कि अरे हमारा हीरा खबा के ही बारू चालो हम तारा को दिया खेले वाला पालो हमारा हीरा खबा के तू ही हो उजाला हम तारा को दिया के खेले वाला पालो भदौरिया के ओर से पुरस्कार आइल बा। ए माई नहीं कर कबूर नहीं कवनो सहूर नहीं कर कबूर बना कवनो सहूर स्वर भर चौ हनमा अरे दिया हो सरदे भवानी मैया दर्शन दो सुमित सरदे भवानी मैया दर्शन दो सुमित राजा अब चले के गणेश जी के वंदना कर भाई के समय देहल जाओ समय के बढ़िया भाव बढ़िया के रही सब बढ़ के रही एबार देखी न गौनई के हमनी के दूगो चीज बिगाड़ देले बा भैया बुरा ना माने के हमनी के भारत के बिगड़े के दूगो कारण बा और खास करके हमनी के बिहार के बिगड़े के दूगो कारण बा हमनी के भारत के राजनीति अब भोजपुरी गीत राजनीति में बदलाव हो गई भोजपुरी गीत में बदलाव हो गई लू कब बीजेपी से ललटेन से निकल के हाथी में कौन नेता ढुक जाए कोई जानता ना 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 बुरा ना बोलनी है कब ललटेन में से बीजेपी में से निकल के कौन नेता कब हाथी में ढुक जाई ई कोई नहीं खे जानत अल्लाह डार लो हिट होके खातिर कितना बाउर गीत गा दी इहो कोई नहीं खे जानत बंद हो गइल बा मजा नहीं खे अब का करे चली मारे हालांकि ए बरा के कलाकार लो देवी देवता से मजाक करता तनको देही में डर रहता तनको देही में डर बाजी ना जी एगो बहुत पहले कलाकार एगो गीत गौले रहले हां जी एही समानवा में कोन है बबुआ हां हां कि अरे बेल के पतैया पर लिखता नी लेटा तो हम सोचने की बढ़िया कलाकार बा बेचारा अपना दिल के बात भोले शंकर के सबसे प्रिय चीज बेल के पतई पर लिख के भेजले बा बढ़िया कलाकार बा तले लिखता कि देखी भोला बाबा कोई दी है सिग्नेचर हमरा बुझाल कि भोला बाबा एकरा दादा के कोला में बोसल बड़े रंगबाजी से कहता कि सिग्नेचर क दी है अरे बेल के पतैया पर लिखता नी लेटर तो देखी भोला बाबा कोई दी है सिग्नेचर में हरारू मिली बेटर में हरारू ते महाराज बेटर पावे खातिर बेटर बने के न परी हां जी बेटर पावे खातिर बेटर बने के न परी भोला बाबा बुरबक बने तारा का बेटर दी है तारा के दे दी है थे थो तोहरो दवाई करी तारा माइयो के भाई प्रणाम बड़ी ढेर दिन के बाद भेंट होता बड़ा न दुनिया में कबो कल हम सपना देखले तो बुझाला कि तार कोजिए खाता नहीं तारा याद बा कोई साल के बाद भेंट होइल बा तोर मौसा लागेला ना बोले के माने ठीक बड़ा न पहले से बाल बच्चा सब परिवार ठीक भी है अल्ली बढ़िया से और ड्राइवर से फंसा रहे खुश खबर महाराज समाचार कहल जाता ड्राइवर से मलकिनिया फंसा रहे छोड़लस के भी होई जी भी है लेकिन हौसला भईबा बड़ी बड़ी
हमने के पुराने मित्र हैं सल के बड़ी ढेर दिन के बाद मुलाकात भेल हमहु खुश बने आइयो खुश बने हां जी ढेर दिन के बाद हमने के भेंट भइल बा तो भगवान शंकर से लोग मजाक करे हल भगवान शंकर के दरबार कौन हो समदर्शी सम माने एक बराबर दर्शी माने देखना जेकरा के एक बराबर देखल गेल ओकरा के समदर्शी परिवार कहल गइल भगवान शंकर से दरबार से हमनी के शिक्षा लेवे के चाहे उस दरबार से हमनी के कुछ ज्ञान प्राप्त करे के चाहे एबरा शंकर भगवान के रिगा देता लो शंकर भगवान के दरबार में सारे लोग दुश्मने भरल बा हां जी सवारी से सवारी के दुश्मने हो लेकिन वो दरबार में कटौवल ना वो दरबार में चटौवल हो जाला हमनी के देखी भाई भाई में कितना प्रेम बा हां बड़ी प्रेम बा हां जी एगो भाई विदेश के फ्लाइट कइले बाड़े हां विदेश जात रहते एगो भाई काली जी के भाड़ा भागता हां ए काली माई हां ओकर फ्लाइट उन्हीं फाट जाओ हां ओकर बीजे फेल हो जाओ हां बताई कितना हमनी के प्रेम बा ना जी सब में शिक्षित बाड़े प्रमोशन परिवार हो शंकर भगवान के हां जी अगर शंकर भगवान त्रिलोक में पूजा गेले तो गोर बेटा गणेश जी सबसे पहले पूजा पा गइले ओमे कोनो घमंड नहीं के हमनी के घर में एगो तनी मिलिट्री में ना हो जाओ छाती बैठ के घुमत रहे मिलिट्री वाला घर कहई बोलबो मैं मौजर खाली कर देबो कितना घमंड बा हां जी लेकिन वो दरबार में घमंड बा ना ऊ प्रमोशन परिवार हो प्रमोशन निमन लगला को बाप अगर इंस्पेक्टर बरन बेटा आईजी डीआईजी हो गइल ओकरा के प्रमोशन परिवार कहल जाला हां जी इ ना जे के बाबूजी इंस्पेक्टर बाड़े अब बेटा ताई पढ़ले बाकी होम गार्ड के फॉर्म भरे खातिर लाइन लगा देले बा प्रमोशन ना हो एगो प्रमोशन बाउरो होला हां जी इ ना जे के बाबूजी ताड़ी पिए तरन बेटा बोतले खोलल चालू कर देलस लेकिन इहो कौन से के गोला जा गेल बा कि साझे से नाच देखे गइलो बारात में अब भइल बा रहे हर अपन मेहर छोड़ी रात में तैयार बोली एक देल भोर हरिया अब भोर हरिया अरे ना जाने का देख के ओइ का कोइलो मीठा मीठा बोले मान लगे भोरे में नुवाई रहे हां जी वो भोरे में नुवाई रहे हां त मार सब भोर में का होला भैरविया नु बाजेला हां वही भोर में पगला हरा बजा देलो हो लइका कहते के बाबा कि मंगल के दाता रौला दिनो हरइया भोला बाबा पिता होवे पार्वती मैया मंगल के दाता रौरा विघ्न हरइया भोला बाबा पिता हुए पार्वती मैया रिधिया सिद्धि के सजनवा एक जनवा विघ्न विनायक हे गणनायक पूजत बानी हम जाना विघ्न विनायक हे गणनायक पूजत बानी हम जाना हमनी के गणेश जी के वंदना गौनी गावत नहीं जा हां जी देखिन हमनी के सनातन धर्म में सरकार चित्र के पूजा ना होला चरित्र के पूजा कइल जाला हां ना तो अगर चित्र के पूजा करे के रही हां जी भैया अगर चित्र के पूजा करे के रही हां जी तो कोई गणेश जी के पूजी ना कोई काली जी के पूजी ना ए भैया हल्ला कम बोल चारा ज्यादा रखलो पीछे से कम हल्ला होखे कोई शंकर जी के पूजी रूप के पूजा करे करे तो कोई देवता देवी के ना पूजी वो अगरबत्ती धरा के लागी ते स्वरीय राय के देखावे
लड़का कहता कि ये बाबा हम जानत नहीं पीरे पीरे सुर प्रेम हो आ तनी गाजीपुर में मास्टर ढुक जाएगा बतनी बिरहिया हाथ लग हां जी बिरहिया लग जाए डबल मार देवे के बाद कहल कि ये बाबा कि अरे पियर धोती